किचन म अगोरे नइ सकिस हे, चल दिस बाहरी। फोन लगा लेथंव। हेलो। हेलो। कहाँ हवस? अत्ता टाइम तो हो गे रिहिस आए, नइ देखे हवस? कतका जल्दी तो चढ़े हंव, तेन म एक कनिक अगोरे नइ सके हच, एकदम बाहरी चल दिए हवस। तैं नइ दिखे, त मैं चल दे हंव, का करतेंव? त थोड़ा से अगोर लिए रहिते त का हो जातिस? नइ अगोरंव जा, तोला तो कहे रहेंव ना, मैं आत हंव छत म चढ़बे करके, काबर नइ चढ़ेस तें? त मैं चढ़े तो हंव। अच्छा ले, अभी आ, अभी हंव मैं छत म। मैं नइ आंव, पानी बादर ला देखत हस, अत्ता पानी बादर म आ रहेंव साइकिल म। त महूं ह तो इतना पानी बादर म आए हंव, अइसे कि जल्दी जल्दी चढ़े हंव, अउ देखत हंव त नइ हस, एक कनिक त मोला अगोरे नइ, अइसे हो ही नइ सके। मोला तोर ऊपर भरोसा हे, तैं जरूर आबे। मैं आइच नइ सकंव, रखत हंव मैं फोन ला, बाय। प्रेम पतवार हे जिनगी के नाव के, प्रेम पतवार हे जिनगी के नाव के, आजा छुपा लेंव तोला बांह के छांव में, जोग लगा ले हंव मैं तोर ले, कर डारे बस म मया के, होगे तोर ले मया रे, कर डारे बस म मया के। शर्मिली, शर्मिली। हाँ भैया। वाह, तैं छत म का करत रहे? कुछ नहीं भैया, अइसने गे रहेंव। हाँ, दे पानी दे छत। हाँ, ला। तैं मोर से कइसे झूठ बोलथस तैं? कि अइसे चढ़े रहे, बैठ। मोला ना, जो तोर लड़का पसंद हे ना, मोला पता हवय, वो मोर दोस्त हे, जान डरे ना। मोला सब पता हे कि वो ना पहिली के मोर बचपन के दोस्त हे, जान डरे। जब मैं ना खेत ले आत रहेंव ना, तो वो मोला बताइस हवय कि मैं शर्मिली से ना प्यार करथंव, अइसे बोल के। तो मैं बोलत रहे हंव, तैं प्यार करथस, वो भी प्यार करथे, तो शादी कर लहा, लेकिन ना, जानत हस ना हमर घर के स्थिति ला, अइसे धूमधाम से तो शादी नइ कर सकंव, लेकिन अइसे जयमाला कर दहूं, ठीक हे? हाँ भैया, मोला माफ कर दे भैया, मैं तोला सही नइ बताए रहेंव। मोला लगत रहिस हे कि का पता तैं मोर अउ बुधारू के रिश्ता ला अपनाबे कि नहीं, यही बात के मोला डर रहिस, तेखर ले मैं तोला नइ बताए रहेंव। ले, कोई बात नहीं, ले जा, तेहा खाना वाना निकाल, ठीक हे? अउ मैं जात हंव ओकर घर, मैं बात करे बर, ठीक? हाँ भैया। हाँ, तो दबा अच्छा से। हाँ। अभी दर्द ठीक नहीं हुआ है। हाँ। और पीछे इधर दबाओ, इधर। दबा रे। उठ। फोकट का पेमेंट देथों का तो पे? दबा तो हन गा, दबा। दबा हन गा, दबा। दबा, दबा ले बे। अइसे दबाथे का? ए, मारे दबा, दबा। सारा एतका हरामी हे साले ह, कखरो मालिक अइसना नइ हे। अउ साले ला गोठियाए घलो नइ आय, तोतराथे साले ह, का का भाषा गोठियाथे तेन ही जाने। ए टोपी, हाँ? वो लड़की ह जात रहिस, कौन हे गा? ओ ह? हाँ? वो फेंकू के बहिनी हे ओ ह। फेंकू के बहिनी हे? हाँ। तो ओके जाके बोलबे का? का बोल? शादी करही का? वो 12वां नंबर दे बेटा, 12 झन तेला। नहीं, नहीं, मैं रखूं, 12 मैं रखूं, 13 भी रखूं, हाँ। रखूंगी। हाँ, रखूंगी। हाँ। अभी का समझथस तैं? साले छक्का बे, हाँ। का बोले बे? ए, कुछू नहीं मालिक, कुछू नहीं। चल दबा अच्छे से। हाँ, दबा, दबा रे। मोर पास पैसा है, तो मैं क्या चीज नहीं खरीद सकूंगी? अरे तो था। हाँ मालिक, हाँ। हाँ, ठीक है, अच्छे से दबा। तू दबा बे अच्छे से। दबा तो, दबा तो मालिक। अबे चश्मा। जुहा रहिस हे मालिक, जुहा। चल। जुहा रहिस हे। हाँ, निकल यहाँ से। काम करथस नहीं बनथस तोर से। चल। नहीं मालिक, नहीं। नहीं, मत निकाल मालिक। भाई, मत निकाल मालिक। हाँ, तो ठीक है, चश्मा उठा के लगा। चश्मा लगा दे रे। चश्मा लगा। हाँ। हाँ। साले मारथस। चल। जुहा रहिस हे ना? जुहा रहिस हे, जुहा मारत हे। चल, ठीक, पहली बार मन माफ कर देता। हाँ, हाँ। सुन ना दाऊ जी। का हो गई? मैं बोलत रहेंव कि मोर बहिनी के शादी हवय, वो करत हवं। हाँ। तो मोर पैसा, दू चार पैसा दे देते, बोलत रहेंव। कितना चाही तोके पैसा? कम से कम 30-40 हजार दे दे रहिते कहा। अच्छा, तो एसे अच्छा अपन बहन ला शादी मोर से करा दे, 2 एकड़ जमीन फ्री में देहूँ। मालिक, तैं ना गांव के गौंटिया हरस ना, ओकर सेती ना मैं तोर कुछ नहीं बोलत हँव, मैं तोर से पैसा मांगे ला आय रहेंव, जान रे, सौदा करे नहीं आय हँव अपन बहिनी के। अरे आराम से बात कर। गांव के गौंटिया ना, ओकर सेती मैं तोर कुछ नहीं बोलत हँव। अब आइंदा मोर बहिनी ऊपर ना नजर उठा के भी देखबे ना, सोच ले रहिबे। मालिक, तोला मार के चल दिस ओ। तो तुमन का करत रहे बे? अरे, तैं तो हमन ला कछु नहीं कहे रहे मालिक। हाँ, तो तोके देखना चाहिए। देखना चाहिए। हमन कैसे मार दे वो मालिक को, गाँव के था हमरे। चल, अभी तो कुछ ना पता चलही। हाँ। जब समय आही तो बताहूँ ओके। ऐसे? हाँ। ले, ठीक है। ठीक है ना? हाँ, हाँ। तैं सारा छक्का का बताबे समय ला। ठीक। हाँ, चल, चल, हाँ मालिक। ए शर्मिली, शर्मिली, ले चल वो पानी बादर के, चल तो जल्दी। बुधारू। हाँ भाई। एती आ। हाँ, हाँ। हाँ भाई। अच्छा से रखबे, ठीक है? ले न भाई, ठीक है ना, टेंशन मत ले, हाँ, अच्छा से रखहूँ। तो घूमे फिरे ला आत रहा ना। हाँ। एक झन मोर बहन है, अच्छा से रखबे, बतात हँव तोला। हाँ, हाँ, ओकर टेंशन मत ले भैया, ठीक है? हाँ। ले चल, ठीक है, जाबो, टाइम होवत हे, पानी बादर के। ले चल, ठीक है, घर जात हन। ले, ठीक, पाँव पर। अबे, हाँ, काबर पाँव परथस बे? तैं मोर सारे नहीं होय जी? अबे, नहीं लगे। ले चल, ठीक है, चल जात हन ना। अब घूमे ला आबे। हाँ। चल। सत रहा। हाँ, हाँ। चल ठीक है, वो भी चल लिस शादी हो बिचारी। अब मैं भी जाहूँ, कतेक दिन ले दूसर के घर में रहूँ, पढ़त रहिस तब तक के तो रहे हवन। अब मैं भी जाहूँ कोनो तरफ खाए कमाए बर। भौजी, ए भौजी। अरे, का होगे जी? अरे कुछ नहीं, काम में गए रहन, तो लागत खाना वाना नहीं खा रहिस, तो चक्कर आ गे रहिस एला। ले अंदर लेके आवा। ले ना, बैठा ना। शर्मिली, अरे का करत हे? ये ले। हाँ, तो। कैसे जी, का होगे? अरे, पता नहीं, वो बिकट पिरात हे। कैसे जी, मोला समझ में नहीं आथे। वो दिन तुमन ला एकदम से चक्कर मार दिए रहिस अचानक से, है ना? अउ आज एकदम से पिरात हे कि कहत हव, ज्यादा परेशानी लगत हे त अच्छा से ही डॉक्टर कना चेक उक करवा लेव ना। एकदम थरथरासी लागत हे, एक आध कप चाय वो बना दे तो। चाय बना देथंव, आप मन आराम कर लेव एमा। ले जा, जल्दी बना चाय। हाँ, हाँ, ले। ले जी, अइसन हे, जब तोला लगत हवे एकदम से प्रॉब्लम हे, त जाके ना तैं जल्दी चेक करवा ले। तहूँ ह वो ठीक कहत हवस ना, दोस्त ला धर के ना जाहूँ डॉक्टर घर, चेकअप कराहूँ, कहाँ का परेशानी तेला बताही डॉक्टर। ले जी, मैं तोर बर रोटी अउ खीर बना देथंव जाके। नहीं हो, रहन दे वो भई, ये खाए के इच्छा नहीं होवत हवय। एक काम कर, तैं अपन बर बस बना ले, मैं डॉक्टर घर जात हूँ। खा लेहू जी, काबर कि बिहनिया के भी थोरकन नाश्ता बस करे रहेव, कुछु नहीं खाए रहेव। नहीं, वो कुछु खाए के मनेच नहीं करत हे। जात हूँ, वही भाई मन ला बोलहूँ, डॉक्टर घर लेके जाही, ठीक है? ले तैं घर में रही, मैं जात हूँ। हाँ, ले, ठीक है। ना यार, बुधारू। का होगे? वो रिपोर्ट में तो ब्लड कैंसर है लिखा रहिस भाई। हाँ, लिखा है, ठीक है भाई। पर एक बात बतात हँव तोला, ये बात ला अपन भौजी ल झन बताबे। काबर नहीं बताओ? जबरन के हो खामोखा परेशान होही, ए नाम से ना। महूँ जानत हँव भाई, ब्लड कैंसर है मोला। अच्छा। पर मैं बतात नहीं हूँ, ओकर से छुपावत हूँ। ये बात ला मत बताबे, ठीक है? और कोनो कति ना पता मत चले, ठीक है? हाँ, नहीं बता। हाँ, ले ठीक है, जा, महूँ जात हूँ। हाँ। हाँ। लेकिन एला तो ब्लड कैंसर हवे, डॉक्टर का का कहत रहिस, लेकिन यहाँ बोले कि बताबे झन। चल, लेकिन मोला का करना, कोनो बड़ बीमारी ना होही। सुन ना रे, साले गोबर घलो ला हमरे तीर कराथे यार, वो सही बात है ना? हाँ। हैं? महिला लगवा लेतिस। त यार, एक झन महिला नहीं लगवा सकय? हाँ। साले मालिक हे ना, एकदम कंजूस हे, तइसे लगथे। पूरा पैसा, पैसा कहिथे। अउ सुन ना, हॉस्पिटल गे रहेन, जानत हस ना? हाँ। तब सुने नहीं हन का? हाँ। वो ब्लड कैंसर हे कहिथे बे। बुधारू ला? हाँ। हाँ। नहीं जानत हस रे? वो तो जादा दिन के नहीं हे कहत रहिसे रे, एक महीना के होही। एक महीना के? त सरमेली हमर मालिक के हो जाही रे। हाँ, हाँ। चल बताबो। चल, चल। ए मालिक। मालिक। ए संगी रे, आज मोर मन मतवार हे। ए संगी रे, आज मोर मन मतवार हे। जुदा नहीं कर पाई कोनो उलझन। कैसे जी आए हस, बताए घलो नहीं। बंधन बंधन, प्यार के बंधन, बंधन बंधन। का होगे जी तोला? अउ तैं रोवत काबर हवस? अरे कुछु नहीं वो, बस तैं मोर तीर म रहे कर। तैं अइसे काबर गोठियाथस जी? मैं तो पूरा जीवन भर तोर साथच म हवं। हाँ, बस इसने ना साथ म रहे कर, ठीक है? कहाँ चल दिए? मोबाइलो नहीं लेगे, काखर फोन आथे देख। हेलो। हेलो। हाँ, कौन? हाँ, मैं डॉक्टर साहब बोलत हँव। बुधारू हे का? हाँ, मैं ओखर पत्नी बोलत हँव। अच्छा, वो दवाई ह खतम हो गे होही, त ओला दवाई ले बर भेज देबे। हाँ, भेज दूँ। अउ अच्छा, वो जौन बोले रहेंव मैं, 20 लाख रुपया के इंतजाम हो गे हे का? 20 लाख? का चीज बर? वो ऑपरेशन बर। का चीज के ऑपरेशन? कैंसर हे ओला, ब्लड कैंसर हे, बताइस नहीं? का? ब्लड कैंसर हे ओला। हेलो। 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 आखिर मोला काबर नहीं बताइस वो? हे भगवान, अब मैं का करूं? सांस जब टूटी पिया, तब छूटी साथ हो। हे भगवान, अब मैं कहाँ ले 20 लाख के इंतजाम करहूँ? हे भगवान, मोर साथ अइसना काबर करे भगवान तैं? हे भगवान, मैं अइसे का करम करे रहेंव, जेकर मोला इतना बड़े सजा मिलत हवय? अब मैं का करंव भगवान? प्यार के बंधन, प्यार के बंधन। का होगे जी? का होगे जी? का होगे जी? उठ ना जी, तोला का होगे जी? का होगे जी? ब्याज समेत पैसा लेके आबे घर से, तब तोके घर में घुसे देहूँ। मालिक। का होगे? मालिक, मोला 20 लाख रुपया के बहुत जरूरत हे मालिक। ओकर बदला म तैं मोर घर, खेत खार जतना हे, सब ला ले ले, लेकिन मोला 20 लाख रुपया दे दे मालिक, मोला बहुत जरूरी हे मालिक। एक ठन तहीं आसा हस, तोरे तीर आसा लगा के आए हँव। ओकर बदला म तैं मोर खेत खार, घर दुआरी जो भी हवय ना मालिक, सब ला ले ले, लेकिन मोला 20 लाख दे दे मालिक, मोला बहुत जरूरी हवय। मैं तो तोला 20 लाख दे देहूँ, कोई दिक्कत नहीं है। हाँ। लेकिन मोर एक ख्वाहिश पूरा करे परही। मैं सब नहीं कर सकंव मालिक।